ବାରହା ଶିକାର ପାଇଁ ବିଛା ଯାଇଥିବା ବିଦ୍ୟୁତ ତାର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସି ଯୁବକର ମୃତ୍ୟୁ ଏଭଳି ଏକ ଅଭାବନୀୟ ଘଟଣା ଘଟିଛି କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲା କୁଆମୂଳ ବ୍ଲକ ଅଧୀନସ୍ଥ ବଡ଼ଚତ୍ରଙ୍ଗ ଗ୍ରାମଠାରେ। ଏହି ଗାଁର ମହେନ୍ଦ୍ର ନାୟକ ବିଦ୍ୟୁତ ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସି ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଗାଁର ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନମାନଙ୍କରେ ବାରହା ଶିକାର ପାଇଁ ବିଛା ଯାଇଥିବା ବିଦ୍ୟୁତ ତାର ଗୁଡ଼ିକ ପଡ଼ି ରହିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଘଟଣା ସମ୍ପର୍କରେ କୁଆମୂଳ ବନ ବିଭାଗ ଓ ବିଦ୍ୟୁତ ବିଭାଗ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ପାଖରେ ପୂର୍ବରୁ ଖବର ରହିଥିଲା କି ନାହିଁ ତା ସାଧାରଣରେ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ଘଟଣାକୁ ନେଇ କୁଆମୂଳ ପୋଲିସ ତଦନ୍ତ ଜାରି ରଖିଛି। सर ये आपन परिचय गोविंद माझी आईएससी कुआमूल। आज गोटे जेन दुर्घटना घटला सर इलेक्ट्रिक शॉक रे आज गोटे मरी अभियोग गोटे आते दूर सत्या कौन ये देखो तांकर भाई आज गोटे 45 आड़क से आसिले दिवाकर नायक नायक कि कहले रिपोर्ट देले मोर भाई गत काली संध्या 5टारे घर बाहर गले आ संध्यारे फेरीनी आज सकाल खोजाखोजी कला बेलू से गोटे इलेक्ट्रिक पोल पाखे से मृत अवस्था पड़ी से आसिक गोटे रिपोर्ट देले गोटे केस रुजु केस नंबर हूँ 125/2021 अंडर सेक्शन 304A आईपीसी रे गोटे केस यार तदंत को आरंभ कर बर्तमान से जो डेड बॉडी को तार इनक्वेस्ट सारी पीएम मेडिकल को पठा जाइए। सर ए बारा मरा तार बिछा गोटे अभियोग लोक कहते से बारा मारती जो छोट छोट तार इलेक्ट्रिक करेन्ट ये कर आम तदंत करुचुआली से बारा ना कौन से लगाई तार फार भी सीज कर।